सर्वे के अनुसार सीएम विष्णुदेव साय के कामकाज से जनता संतुष्ट है। राज्य के 41.9% लोग सीएम साय के कामकाज से पूरी तरह से संतुष्ट है। जानना हे मोला मैडम कि कोन अइसे सर्वे करइया हे, जेकर सर्वे करे से सीएम विष्णुदेव के काम से आदमी खुश हे, हैं? जब ले साय सरकार के सरकार आए हे, तब ले आठवां अजूबा आज तक कभू होए नइ रिहिस। तइसे लइका मन रोड म उतर गए, गुरुजी मन रोड म उतर गए, आंगनबाड़ी कार्यकर्ता रोड म उतर गए, खाना बनइया मन रोड म उतर गए, मध्यान्ह भोजन वाले मन ह। मेरा नाम श्रीमती शशिकला मंडावी है। मैं बीजेपी की वर्तमान में जिला उपाध्यक्ष हूँ चौकी मोहला मानपुर की। तो 12 जून 2024 को उन्होंने मतलब घोषणा की थी कि मैं साय साय मितानिनों के खाते में पैसा डालूंगा। पैसा तो नहीं डाले, आय बाय कर डाले। तो मैं चाहती हूँ कि इस आय बाय को अपने जगह हो, क्योंकि वो मुख्यमंत्री के लायक नहीं है। मैं खुद बोल रही हूँ बीजेपी की पार्टी वाली। किसान मन ला खातू नइ मिलत हे। एक आध बोरी कम से कम सब किसान ला यूरिया दे दे भाई, दुकानों में नहीं मिल रहा है यूरिया। हाथ जोड़ के कहा था, एक बोरी दे दे। रोड मन टूटे फूटे हे, सरकारी हॉस्पिटल म सुविधा नइ हे। डॉक्टरों को मोबाइल टॉर्च के सहारे महिला का प्रसव कराना पड़ा। ये बिलासपुर के जिला अस्पताल है। समय करीबन 6, 6:30 नहीं बजे हैं, कोई स्टाफ के नहीं है और महिला प्रेग्नेंट है, उसका बच्चा बाहर आ चुका है। यहाँ कोई प्राइवेट हॉस्पिटल वाले मन ह आयुष्मान कार्ड के नाम म घोटाला करत हे अउ पुलिस मन ह धकाधक रिश्वत लेवत हे। रायपुर देवेंद्र नगर चौक पर रायपुर ट्रैफिक पुलिस द्वारा मलाई मिठाई चालान काटने का मामला सामने आया है। अब पढ़इया लइका मन ह अगर शिक्षा के मांग करत हे, रोजगार के मांग करत हे, त लाठी ऊपर लाठी चार्ज करत हे। अइसे का, कोन सर्वे करे हे मैडम, जेन अतका अच्छा सर्वे करे हे कि सीएम विष्णुदेव साय के काम से अतका खुश हो गे हमर छत्तीसगढ़ के जनता? ये खेत ला देख लव, अब ये हरे हमर खेत, न एमा बन निंदाए, न खातू डलाए, न पानी, काबर कि सरकार ह दनादन खातू देवत हे, जादा देवत हे, तेकर सेती हमन डाल ही नइ सकत हन। साय सरकार के आए ले हसदेव के पूरा जंगल कट गए, रायगढ़ के पूरा जंगल कट गए, अब राम के चिन्ह ल घलो इमन नइ छोड़त हे। अउ अपराध के बारे म का ही बोलंव भाई, धमतरी कांड, लोहारीडीह कांड, इंदौरी में डबल मर्डर, अइसे अइसे टूरा मन ह मर्डर करत हे, जेखर नेरवा नइ टूटे। अउ साय सरकार के डर इतना हे इखर मन म कि पुलिस गाड़ी म बइठ के घला जंग जीते वाला फोटो खींचत हे इमन ह। अउ कुछ नइ बचे होही साय सरकार के बखान म, जेन बचे रहिस ओला युक्तियुक्तकरण के नाम म बंद कर दिस। अच्छा, एक ठो अउ बात हे, जेन अच्छा काम करे हमर साय सरकार ह, जेन 400 यूनिट कांग्रेस सरकार देत रहिस फ्री, वोला अब 100 यूनिट कर दे हे। क्या बात है सर, क्या बात है सर।